घंटा में चुने हे। तो भाई फिलहाल माँ भी आ चुके हवय, एला भी खिलात हूँ गुल्फी, एकदम मस्त यार गुल्फी हे। तो भाई अब फिलहाल हो चुके हे तीनों वेल्डिंग। तो संगवारी फाइनली ले चुके हमन पाइप वगैरह ला। तो संगवारी आज के व्लॉग में अपन के फिर से स्वागत है। तो संगवारी फिलहाल अभी सीधा हमन जाने वाला हन ब्यारा, और ब्यारा से सीधा का बोलथे गुल्लू, और गुल्लू में ना बहुत सारा मतलब सामान लेना है, और पाइप लेना है एक, और चूना, और ठीक है, मतलब दो बंडल लेना है भाई पाइप ला, मतलब लंबा पानी के सप्लाई के लिए ना, मतलब ले लगही दो बंडल, तीन बंडल भी ले सकते हैं भाई, काबर कि बहुत दूर है ना सप्लाई के लिए, मतलब बहुत जरूरी है ना। और हमन लेना है भाई चूना, जो कि मार्किंग करना है। तो भाई फिलहाल अभी ना खाना बनावत हे भाई दीदी ह, और कल के ना मतलब ला रहे हैं ना, तो मतलब ओपन नहीं कर रहे हैं, ओपन कर रहे हैं बट यूज करके देखने हैं चला के। रुक रुक, हो गया, हो गया। मैनुअल दबा लगथे ओकर बाद। अब ये कम ज़्यादा करके, ये डाउन वाला है। पंखा बरोबर बात होगी त। 120 से नीचे नहीं हुआ। सही। पंखा बरोबर बाजत। मतलब ये वाला है, 120 है, वो 300, 500, मतलब 1300, 1600 वाट के गए। भाई ये वाला जो हवा ना इंडक्शन है भाई, एकदम मतलब एकदम नेक्स्ट लेवल है भाई। तोला मतलब कुछ गैस के जरूरत नहीं है, बस बिजली बहुत खपत होही भाई, बस वही प्रॉब्लम है भाई। तो संगवारी फाइनली अब आ चुके हैं हमन। लाल वाला। हाँ, पाइप एक बंडल देना है। पाइप मोला दो बंडल चाहिए, तीन बंडल। सस्ता वाला में दाम में महंगा। सस्ता हम कते कते खाओ? सस्ता हम 800 वाला है कम से कम। ओकर बाद 1250 के ही। काय कर पारस के का? पारस कुछ सुना। भैया, सर्किट लगे वाला बोर्ड है। तो संगवारी फाइनली ले चुके हमन पाइप वगैरह ला, बहुत सारा सामान है भाई, झोला में पैक है भाई। ये तो हवा है दे झोला। कामा धर बेल दे। है। 800। अब जात हन हमन ह पाइप वगैरह लेके, और बहुत सारा बोर्ड सामान भी है और चांद भी आया। चूना तको हवय। चूना भी रखन भाई, काबर के मार्किंग करे लगी ना, पूरा स्टार्ट हो गया भाई, मतलब घरे से बना के। तो चलो। तो संगवारी अब आ चुके ना हन वेल्डिंग दुकान में, जो हवय ना हथौड़ी मन ला, मतलब वेल्डिंग करना हवय। तो चलो भाई। डबल वेल्डिंग कर देबे। तो भाई अब फिलहाल हो चुके हैं तीनों वेल्डिंग। ये थोड़ा एकदम हट के भाई, छोटे वाला है, छोटे वाला एकदम हट के, पतला पाइप। कल भाई ये डिग्गी में डाल दो। डिग्गी में? भाई बहुत खतरनाक गरम है यहाँ, तो एला ना मतलब चुमड़ी में मतलब पैक करके ना मोड़ के धरबो, तो थोड़ा बहुत मतलब जला नहीं ना। डिग्गी में डालना है का? डिग्गी में डाल के देख तो। डिग्गी में डाल। तो भाई फिलहाल अब सीधा चलथन घर। अब पूरा अब सब काम तो हो चुके हैं, पाइप लेवा गए और बोर्ड वगैरह मतलब चूना वूना सब चीज़ पूरा लेवा गए भाई प्रॉपर, और वेल्डिंग भी हो चुके हैं भाई। तो चलो भाई चलथन अब। तो भाई पहुंच चुके हैं घर में और सब सामान ला ना, पाइप वगैरह सब चीज़ ला अंदर लेगही, यहू लेगे लगही। तो संगवारी फिलहाल अभी आए हे गुल्फी वाला है। अभी गर्मी के दिन मस्त गुल्फी खाना है। के ठन किहिस हे भाई? चार ठन, चार ठन कर दे भैया। यूट्यूब में डालथंव वीडियो, मैं व्लॉग बनाथंव। देखबे ना, चैनल सब्सक्राइब कर लेबे। तो भाई फिलहाल माँ भी आ चुके हवय, एला भी खिलाथंव गुल्फी। एकदम मस्त यार गुल्फी है यहाँ के, भैया जो बनाए हे ना बहुत अच्छा लगिस हवय। तो एक ठन उपराहा भी ले हम हैं, माँ बर भी अउ मोरो बर। धर ना उतना ला। भाई फिलहाल साधना भी खात हे। तो भाई फिलहाल खाना पीना करथन, फिर निकलथन ब्यारा साइड। तो संगवारी, खाना पीना हो चुके हवय। अब करथन भाई वायर ला ना, सब ला मतलब बंडल रहिस हवय, एला ले रहे हवन, वायर ले रहे हन और बोर्ड भी ले रहे हन। तो वायर तो पूरा मतलब बंडल के बंडल रहिस हे, ओला ना मतलब वायर मतलब बनात हन। वहाँ ना मतलब लाइन फिट करे लगही गा, कटिंग के लिए, बोर के लिए, पानी सप्लाई के लिए। तो फिलहाल अभी एला वायर मतलब एक एम करत हन। तो भाई फिलहाल आ चुके हैं ब्यारा में। तो संगवारी, सुबह का ना माँ और पापा वो मतलब झनवा रहिस हे बा, मतलब जम्मो एकर जो भाड़ी हवय ना, सब ला ना साफ करिस हे। ईटा मीटा रिसकाते हे पूरा ईटा मन हा, तो सब ईटा ल ना सब ला निकालिस हे बा। गरम हो गए है पानी डब्बा। और भाई मतलब एम हवय ना मतलब भाड़ी में, तो कुछ कुछ ईटा में वर काम आ जाही एमन हा, है ना। तो इही मतलब लाइन इसने पूरा जमा दे हवय और पूरा ये हरे भाई, यहाँ से पूरा सीधा जाही है। तो भाई पापा मन फिलहाल अभी धागा पकड़त हवय। ना चूना तो मार्किंग कर चुके हवन, जितने भी मतलब नक्शा जो हवय, पापा भी ना सब ईटा मन ला हटात हवय। देखथन भाई अब कैसे बनही, और जेसीबी वाला तो भी आया नहीं है, आही तेकर बाद ही मतलब अंदर मतलब खोल खनाही मतलब है ना, नीचे जमीन है। फाइनली आ चुके हैं जेसीबी हा। तो भाई अब फिलहाल घर जाबो, तो चलो भाई। तो भाई फिलहाल खाना वाना खाथन, दाल चावल और लाल भाजी भाई। संगवारी आमा के चटनी ला इसने नुनचरा सन डाले रहिस हे भाई, तो बढ़िया बन गया यार। तो संगवारी अब आ चुके हैं अपन रूम में भाई, फिलहाल अब करते हैं मस्त एडिटिंग। और भाई आज तो भाई खतरनाक मतलब जेसीबी आ गए और मतलब सब काम हो गए भाई प्रॉपर एकदम, मतलब नेव जो रहिस ना वो मतलब तीर तीर मतलब खुदाई हो चुके हवय। और जो नीचे जो हवय ना, जो रूम बनही, मतलब बाथरूम वगैरह है ना, तो ओकर लिए भी मतलब गड्ढा हो चुके हवय। जब भाई घर बाउंड्री मतलब पूरा बन जाए भाई फाइनल, तो भाई आप मन ला दिखाहूँ मैं, और एकदम मतलब अलग ही एक्सपीरियंस रही भाई। तो फिलहाल व्लॉग यहीं मैं समाप्त करता हूँ। पसंद है तो वीडियो लाइक कर देना, चैनल में जो नया है तो चैनल सब्सक्राइब कर देना। मिलता है नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।